संगवारी मन, हमन आज के वीडियो में बात करबो छॉलीवुड इंडस्ट्री के तरफ से बड़े खबर खुल के आए। हमर सीजी सिनेमा के जाने माने हीरो अमलेश नागेश के 9 अगस्त के ओकर नवा फिल्म के मुहूर्त हे अउ ओकर पोस्टर के भी संगे संग में मुहूर्त हे। लेकिन संगवारी मन, सवाल तो ये खड़ा होवत हे, आखिर अमलेश नागेश के अवैया फिल्म के नाम का हो सकत हे? आखिर ओकर नवा फिल्म के शूटिंग कहाँ होए वाला हे? आखिर अमलेश नागेश के अवैया फिल्म के नाम कोया होही या फिर कोयतुर होही? लेकिन मोहित साहू अमलेश नागेश बर आमना सामना होवत हे, तो यहाँ से बात हर विवाद अउ मुद्दा टाइप के खड़ा होवत हे, जहाँ की कोया फिल्म के अनाउंसमेंट मोहित कुमार साहू ओकर एन माई फिल्म प्रोडक्शन हाउस के हवे, अउ ये फिल्म के कोनो और बनाही तो ओमन खुद ही भुगतही, ऐसे कह के ओहर धमकी भी साफ साफ तरीका से देहे रहिस। अउ जैसे कि सगा मन आप मन के पता होही, मोहित कुमार साहू हर कोया फिल्म के लिए लीड रोल में अनिल सिन्हा के ओहर अनाउंसमेंट कर चुकिस। लेकिन अब सोचे वाला बात यह है कि अमलेश नागेश के नवा फिल्म के ओकर मुहूर्त हे, ओकर पोस्टर के भी मुहूर्त हे। अगर आप मन के ये सब बात पर कुछ पता नहीं है तो चला मैं बता देवत हूँ। अमलेश नागेश अपन नवा फिल्म के मुहूर्त यानी आदिवासी विश्व दिवस के दिन ही अपन फिल्म के मुहूर्त अउ ओकर पोस्टर के भी मुहूर्त रखे हे। अउ सबो झन ला झारा झारा नेवता कह के गाड़ा गाड़ा बधाई ऐसे कह के भी ओहर पोस्टर में एक ठन बात ला अनाउंसमेंट करिस। अगर आप मन ये सब बात में नहीं जानत हा तो अपन सीजी के वंश यूट्यूब चैनल में जाके देख सकत हा या फिर ओकर इंस्टाग्राम आईडी में भी आप मन जाके देख सकत हा। तो अमलेश नागेश आप सबो झन दर्शक मन ला बलाइस हे, अगर आप मन भी आहू तो ज्यादा अच्छा लगही ऐसे कह के ओहर एक ठन बात के अनाउंसमेंट करिस हे। अउ अमलेश नागेश एक ठन विशेष बात का ध्यान रखते हुए भी एक ठन बात कर सूचना करिस हे कि जितना भी यहाँ शामिल होहू सब झन छत्तीसगढ़ी के वेशभूषा मा एक ठन शामिल होहू, ऐसे कह के ओहर एक ठन पोस्टर भी डालिस हे। तो जी हाँ संगवारी मन, अमलेश नागेश के नवा फिल्म के मुहूर्त यानी होवत हे 9 अगस्त 2025 के, यानी वही दिन शिव पूजन भी हे अउ विश्व आदिवासी दिवस भी वही दिन मनाए जात हे। तो वहीं पर गोंडवाना भवन, रायपुर टिकरापारा ऐसे कह के ओकर एड्रेस हे। अगर आप मन नहीं जानत हे एकर बारे में, एड्रेस मन के आप मन कंफ्यूज होवत हे, तो आप मन अमलेश नागेश के ओकर इंस्टाग्राम आईडी या फिर ओकर यूट्यूब चैनल में जाके एकर पोस्टर ला पढ़ सकत हा अउ पूरा एड्रेस ला भी ले सकत हा। आप मन के बता देव संगवारी मन, अमलेश नागेश हर हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में फिर से वापसी करत हे। हालांकि अगर बात करे जाए अमलेश नागेश कर, तो ओहर कोनो डायरेक्टर या फिर कोनो प्रोड्यूसर के साथ में ओहर काम नहीं करत हे। अमलेश नागेश खुद के प्रोडक्शन हाउस खोले हे अउ खुद के ही दम पे ओहर फिल्म बनात हे। देखते ही देखते हमन के ये न्यूज के जरिए हमन के पता चलत हे कि अमलेश नागेश हर खुद के फिल्म बनावत हे। तो हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में कहीं ना कहीं देखे जाए तो बदलाव भी जरूरी हे। फिल्म इंडस्ट्री के कोनो कलाकार जेहर खुद के दम पे प्रोडक्शन हाउस खोले अउ खुद के दम पे ही एगो मूवी तैयार करे कि ओहर खुद ही वो फिल्म में लीड रोल में काम करही। जैसे कि आप मन जानत हा, हमर छत्तीसगढ़ के भवंडर बोले जाथे अमलेश नागेश के। जैसे कि हमर छत्तीसगढ़ में काफी ज्यादा ओकर फैंस फॉलोइंग मन हे। संगवारी मन, एहा मसला अउ एगो मुद्दा वाला बात हर खड़ा होए रहिस कि अमलेश नागेश के कोया फिल्म ला मोहित कुमार साहू अपन एन माही प्रोडक्शन हाउस के बैनर तले ओहर बनाए वाला हे। मोहित कुमार साहू कर ए बात ले हमन भली भांति समझ सकत हन अउ पोस्टर के जरिए ओहर कुछ बात ला ओहर बयां करे रहिस। यानी कोया फिल्म के अदर कोनो डायरेक्टर या प्रोड्यूसर मन बनाए के कोशिश करही त ओमन ऊपर कड़ी कार्रवाई करे जा सकत हे, ऐसे कह के ओहर धमकी ला साफ साफ ओहर लिखे रहिस। लेकिन हमन ए शुभ बेरा कर बात करबो तो अमलेश नागेश कर कोनो नवा फिल्म कर मुहूर्त होवइया हे या ओकर साथ ही साथ ओ फिल्म के विमोचन पोस्टर भी मुहूर्त करत हे। अउ विश्व आदिवासी दिवस के शुभ अवसर पे सबो झन ला गाड़ा गाड़ा बधाई अउ सबो झन ला झारा झारा नेवता, ऐसे कह के ओहर पोस्टर में भी डायरेक्ट डायरेक्ट ओहर बोलिस हे। अउ एक ठन सवाल वाला बात तो ये होत हे संगवारी मन, जबकि अमलेश नागेश कर ओकर खास दोस्त रहिस अनिल सिन्हा, जे कोया फिल्म में ओहर लीड रोल में काम करही, ऐसे कह के अनाउंसमेंट करे गे हे। तो आप मन के का लगथे संगवारी मन, जबकि अमलेश नागेश कर ओकर खास दोस्त रहिस अनिल सिन्हा, जबकि ओहर एन माही फिल्म प्रोडक्शन हाउस के यानी कि मोहित कुमार साहू के साथ ओहर कोया फिल्म में काम करे वाला रहिस, मोहित कुमार साहू ये सब बात ले अनाउंसमेंट कर चुकिस हे। तो सगा मन, अभी कुछ दिन कर बात हवे, जब अमलेश नागेश के ओकर खास दोस्त अनिल सिन्हा हर ओकर कोया फिल्म में लीड रोल में काम करे वाला रहिस, अउ ये सब बात के एन माही फिल्म प्रोडक्शन हाउस के यानी बोले जाए तो ओनर मोहित कुमार साहू हर ये सब बात के अनाउंसमेंट करे रहिस। तो आप मन के का लगथे, अमलेश नागेश के विश्व आदिवासी दिवस में वहाँ ओकर साथ में खड़ा होही या फिर नहीं होही? अउ एक ठन मजे कर बात तो ये होही संगवारी मन, जबकि अमलेश नागेश हर मोहित कुमार साहू के अपन बड़े भाई के तौर में मानत रहिस, अब ओमन कर बीच में अनबन हो गए रहिस। मोहित कुमार साहू तो ओके भगोड़ा, कायर, ऐसे ऐसे शब्द से ओके मतलब नीचे गिराए के कोशिश करे रहिस। जबकि अमलेश नागेश मोहित कुमार साहू के ऐसे कुछ बात नहीं बोले हे, लेकिन मोहित कुमार साहू ओके अनबन कह के बहुत कुछ बोलिस अउ नीचे गिराए के कोशिश करिस, ओकर नाम खराब करे के भी कोशिश करिस। लेकिन अगर अब कर बात करे जाए तो अमलेश नागेश के खास दोस्त अनिल सिन्हा, नितेश कॉमेडियन, एमन के तो अमलेश नागेश के साथ में ए बेरा में तो खड़ा होना ही चाहिए। हालांकि ओमन दोस्ती में गद्दारी करत रहिन, ये अलग बात, लेकिन अब हमन के विश्व आदिवासी दिवस के शुभ अवसर में हमन के देखे बर मिलही अमलेश नागेश के खास दोस्त अनिल सिन्हा, नितेश कॉमेडियन, एमन अमलेश नागेश के साथ में खड़ा होथे या फिर नहीं होथे। ये बात हर यही फाइनल हो जाही। अमलेश नागेश के साथ में अनिल सिन्हा, नितेश कॉमेडियन, एमन ए बेरा में ओकर साथ में खड़ा होही तो दोस्ती में गद्दारी कहे जाथे, ऐसे बात हर बिल्कुल बंद हो सकत हे। भैरा काका अमलेश नागेश के फिल्म हर ए बार छत्तीसगढ़ के सबो पब्लिक दर्शक मन के दिल ला जीते वाला हे जैसे लगत हे, काबर कि सबो झन के मन अउ ध्यान, सबो झन के ध्यान हर केंद्रित होही काबर कि अमलेश नागेश के ऊपर। काबर कि वो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ल टाटा बाय बाय बोले रहिस, जेकर सेती सबकर नजर हे अमलेश नागेश के ऊपर। आखिर वो फिल्म लानही तो कैसे रही, ओकर फिल्म कैसे होही, काबर कि ये सब बात हर आम बात हो सकत हे। काबर कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ले अमलेश नागेश कुछ दिनों के लिए ब्रेक ले रहिस। हालांकि हमन ओहर एक ठन वीडियो के अनाउंसमेंट करे रहिस कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री छोड़त हों। खैर, ये सब पुराना बात हवे, लेकिन जितना भी पब्लिक लोग, दर्शक या फिर बड़े-बड़े डायरेक्टर, प्रोड्यूसर मन हे, सबो झन के ध्यान केंद्रित होही अमलेश नागेश के ऊपर। आखिर ओहर कौन सा फिल्म लानही या कतेक ताबड़तोड़ तरीका से धूम मचा सकत हे। एक तरीका से देखे जाए तो छत्तीसगढ़ के जितना भी पब्लिक, दर्शक मन या फिर ओकर चहिता मन हे, ओमन बर बड़े खुशखबरी हे, काबर कि ओकर अमलेश नागेश, ओकर भैरा काका हर वापस फिल्म इंडस्ट्री में लौटत हे, वापसी करत हे। मैं तो अमलेश नागेश के नवा फिल्म बर अमलेश नागेश के बधाई देना चाहत हूँ। बहुत बहुत बधाई हो अमलेश भैया। अगर आपके फिल्म सुपर डुपर हिट रही तो अउ बढ़िया हे, आप मन अउ अगला नवा फिल्म बनाहू। तो संगवारी मन, आप मन के एकर बारे में का कहना हे, ओकर नवा फिल्म के बारे में का कहना हे, एकर फिल्म कहाँ शूटिंग होही या फिर एकर फिल्म के का नाम होही, ये सब कर बारे में आप मन कमेंट करके जरूर बताहू, आप मन के का लगत हे। इसने नवा नवा खबर बर सीजी के खबरी ला सब्सक्राइब कर लहू अउ वीडियो के लाइक, शेयर, कमेंट अउ हाइप भी जरूर कर लहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।